नाज़िन सॼे मुल्क समेत सकरनि में बि कश्मीरनि सां यकजतीअ जो ॾिहाड़ो टाउन कमेटी सकड़न पारां नेशनल प्रेस क्लब ताईं रैली कढी मल्हायो वियो उन हवाले सां वीडियो लिंक ते मौजूदु आहे गुलाम कादिर चांडियो जी ग़ुलाम कादर जी सॼी दुनिया जीअं यकजहती करण जे लाइ रैली कढी विया अचो त हिते माण्हुनि खां पुछूं त छा था चवनि अॼु असीं सकरन शहर में कश्मीरनि सां यज ॾींहुं मल्हायूं पिया ऐं जीअं तव्हांखे पाकिस्तान जेको सो इंटरनेशनली ग्लोबली कश्मीरनि जी आवाज़ु उथारी आहे कश्मीरनि जे हक़ जी आवाज़ु उथारी आहे ऐं इनशा सो जेके बि कश्मीरी उणिवीह सौ सतेतालीह खां पोइ अॼु ताईं में जेके शहीद थिया आहिनि असां उन्हनि जी सख़्तु मुज़मत ऐं इनशा सो कश्मीर हिकु ॾींहुं पंहिंजो हक़ु वठी रहंदा ऐं हर दफ़े इनशा कश्मीर सां गॾु कश्मीर बनेगा पाकिस्तान कश्मीर जे यजत जो ॾींहुं आहे हर जदो में गॾु आहियूं असां दुनिया खे आलमी इदारनि ताईं इहो आवाज़ु पहुचाइणु चाहियूं था त हक़ इदारे ॾेई ऐं आज़ादी ॾिनी वञे उन्हनि क़िस्मत जो या पंहिंजे इलाइक़े जो फ़ैसिलो पाण करणु ॾिनो वञे त कश्मीरी आवाम जो फ़ैसिलो पाण करे सघे इंसानी हक़नि जी लताड़ जेका थिए पई कश्मीर जे अंदरि उन जी असां सख़्तु मुज़म्मत कयूं था ऐं कश्मीरी भाउरनि खे ऐं उते जे कश्मीरी आवाम खे पाकिस्तानी आवाम जे तर्फ़ां हिन प्लेटफॉर्म तां इहो पैगाम ॾियणु चाहियूं था त असीं हिते जा पाकिस्तानी जेके बि आहियूं उहे कश्मीरी आहियूं ऐं तव्हां कश्मीरी पाकिस्तानी आहियो ऐं तव्हांजी जिदो में असीं शामिलु आहियूं मुख़्तसिर इहो चवंदुसि त यूनाइटेड जेके पंहिंजो करार आहिनि उन ते अमल कराए असांजे अॼु जेकी रैली कढी आहे असांजे कश्मीर भाईने यकजदी लाइ रैली कढी आहे ऐं हुननि जेके तकलीफ़ूं आयूं आहिनि उहे तव्हां ई असांखां लिकियलु कोन्हे इनशा ताला उहो ॾींहुं परे कोन्हे त पहिरीं बि पाकिस्तान जो कश्मीर हिसो रहियो आहे इनशा उहो ॾींहुं परे कोन्हे त हुननि जी हिक ॾींहुं ज़रूरु अला साईं हुकुम सां आज़ादी थींदी जी इतने बुध्यू गाल चवन है कश्मीर टो पाकिस्तान पाकिस्तान थ कश्मीर पाकिस्तान जो हिस्सो होसस्सो रही कैमरामैन मोर चांडो सागर गुलाम का चांडो आवास न्यूज़ सकरन